असांजी सोच जो ज़ाहिद फज़ल तसाओ गदार पाण मना है नस्ल पराओ जफ़ा उहो न कंदो जो बि सिंध जाओ वफ़ा जो रेज इरादन के रोज़ दींदासी असां जो अज़्म क़ातिल जा हथ कटींदासी असां जो अज़्म क़ातिल जा हथ कटींदासी अखियुनि मां नीर अंदर मारू गोरड़ियूं थियूं अचनि सिवाय तुंहिंजे घड़ियूं बणिजी वियूं घड़ियूं थियूं अचनि दिलियूं असां जूं यको सूर में सड़ियूं थियूं अचनि कबा समूरा गणे पांद कीअं छॾींदासीं असां जो अज़्म क़ातिल जा हथ कटींदासी असां जो अज़्म क़ातिल जा हथ कटींदासी ईअं ई चवंदुसि त ख़ुदा जे तरफ़ खां सिंधी क़ौम जे आॾो हिकिड़ो पैगंबर थी आयो जंहिं पैगंबर सिंध सिंधी क़ौम खे पंहिंजी विसरियल सिंध यादि ॾियारी जंहिं सिंध जे आज़ादी जो जज़्बो क़ौमी ख़ैरत ऐं हिम्मत असां में पैदा कई जंहिं रहबर सिंध साईं GM सैयद असांखे सिंधी सॾाइण ऐं सिंध ते फ़ख्र करणु सेखारियो मुंहिंजो साईं GM सैयद